करके छोड़ेगा इसका। अरे। ढीला हो रहा है बाबू, नस टाइट करना पड़ेगा। बेटा, इसके नट टाइट ना होवे, इसके तो नुए ढीले रहेंगे, क्योंकि तेरे हाथां में जो चढ़ रहा सै। के बात होगी माँ, तू आंधी चिल्लाण लागी, मैं तो इसने ठीक और करूँ हूँ। भाई, तेरी माँ की आदत सै पै पै बाजण की, बेरा नी भगवान नै नट खुला छोड़ राख्या के, मेरे पै तो आज तक बंद होया कोनी। जो कहवै ना, उसे बल कर दिया कर, इसकै आगै ना बोल्या कर। एक काम करे ने, मेरा टेटवा दाब दे, बलसर की बात करूँ, वा थारे समझ में कोनी आती, और बात कर लूँ जब थारे कति दिमाग में बड़ जा सै। अरे तो भगवान, चाहवै के है तू, न्यू बता दे। समाज तै भी कह दिया करै, कदी सीळा करके खाया कर, सारी बार ताता ना खाया कर। खा रखे है सीळा करके ने, इस पंखे ने मिस्त्री कै भिजवा दे। अरे अड़ै सारी हाण बैठे ना रह कर, बहू बेटी है घर सही हो, खेत खात का किमे काम देख ले जाके ने। लिकड़ जावांगे, सुहान पूरी जितने। चले जावांगे। सवेरे छाती फूक राखी सै, एक तो या बन्नो इस तरह ल्या के बिठा दी घर में, शर्म को आंदी। देखिए, 1 घंटा हो लिया रसोई में लागे ने, इतनी देर का तो काम भी कोन था। शाबाश। सारे पड़ोसियां ने बेरा लाग गया, कोमल राणी जागी। स्याणी, थोड़ी शांति राख्या कर घर में, कलह आच्छी कोनी होंदी, कदे न कदे किसी ने ले बैठेगी। हाँ, ले बैठेगी, मरते भी कोन थम तो, किते मर जाओ तो मेरा पेंडा छुटे। फोड़ दे बेटी, फोड़ दे, तेरे बाप के घर तारे हैं नहीं सारे के सारे कासण। के बात, हाथ टूट रहे सै या इनमें जान प्राण कोन्या? गलती तै गिर गया माँ जी, मन्ने जानबूझ के थोड़ी ना गिराया है। जानबूझ के ना गेरया। फूहड़ चाले सौ घर हाले, तेरा तो वो काम सै, सारी नास गिराई चालना तेरा तो। थोड़ी बहुत शर्म आवे कि ना आंदी? माँ, तन्ने शर्म आवे सै कोनी, इतनी जोर जोर तै बोलना है, बाबू ने भी कह दिया आराम तै धीरे तै बोल ले। अच्छा बेटा, आज माँ ने बताओ शर्म आवे कि ना आंदी? देख ले स्याणा, कुकर माँ गेली बोलण लाग रहे सै, इस रांड के गुलाम ने शर्म कोनी आती। ठीक सै स्याणा, बैठे रहिए उड़ै, इन्हें समझाइए ना, कुछ कहिए ना इनते कि ये माँ गेली कुकर बोलण लाग रहे सै। माँ, छोटी सी बात सै और आपने राई का पहाड़ बना दिया। मैं राई का पहाड़ बना रही हूँ मैं? शर्म आवे तन्ने? माँ, मुंह देख। शर्म तो तमने आवे है, हम दोनों तो बेशर्म हो रहे हाँ, ठीक सै। क्या हो गया? होना के था बेटी, इनके तो वे ही काम। अरे बेटा, थारे तै एक बात कहूँ हूँ, मैं छक ली थारे तै, बहुत गलती माफ कर ली मन्ने थारी। हर बार एक नई गलती, फेर माफी, फेर गलती, फेर माफी। या भी तो बहू सै, देखिए, पढ़ी लिखी, सुंदर, और सारे काम अच्छी तरियां करे है, एक भी गलती नहीं करती घर में। और तू, तू चलती फिरती गलती का पुतला है। माँ, जिस दिन मैं इस घर में ब्याही आई ना, मन्ने तो उसे दिन बेरा पाट गया था, जिसी सै या। इन्हें काम कुम करना तो आवे कोना, मेकअप करवा लो कितना भी इस पे। देखे बोड़िया, जबान संभाल के बात कर, न्यू नहीं बोले करे, ठीक सै। माँ है, माँ कुछ कह देगी, तू कुछ नहीं कहेगी, तेरे तै बड्डी है। वाह बेटा, साचली बात कह दी ना तो आंख में आंगली लागी। साचली बात क्यों होती रहने माँ? दो ना आप। क्यों? क्यों? मेरी बात सुन भाई माँ, भतेरा हो लिया सै, न्यू मेरा गाथ ना ठाण दिनों में। ठीक सै बेटा, अगर या बात सै तो ठाड हो परे और हो न्यारा। देख ले माँ, वो कदे मेरे में बोले हो तेरे आगे? के कहण लाग रही? सही कहण लाग रही सूं। जब पसीने आओगे ना, कमाओ खाओगे, जब बेरा पटेगा कि घर में कुकर रोटी पाड़या करते। इब तो ऊपर तै पड़े हैं, इब तो हम कमांदे कोनी घर में। के कमाओ तो? बड्डी है माँ। ए, तू चुप रह। आग लगाण वाली तो तू है सै। माँ, आंगलियां तै माँ नू दूर नहीं होया कर माँ। अरे। बाबू, सही है तो कही। पता ना बेरा कोन तेरी माँ का। लाग रहा हूँ डांटण बराबर में इसके। मैं रोज की कलह तै परेशान होगी हूँ। इब और नहीं, कर दे इन्हें न्यारे। कम तै कम पेंडा तो छुटेगा इस अनपढ़ तै, जाहिल गवार किते की। सूर भी क्या नहीं क्या चीज का। फिर पड़ जाएगी छेड़ो को माँ। हाँ, पड़ जाएगी। अरे ओ भाई, तू ना जबान लड़ावे। कलह बंद होती हो ने, उसतै अच्छा बढ़िया न्यारा हो जाएगा। ठीक रहेगा। वो फैसला ले, कम तै कम इसा तो ले भाई। के फैसला लेवा भाई थारे हक में? बताओ आगे मनी में। हैं? ना बता दे। ये थम बड़े हो गए ना, ऊपर के देखण लागे म्हारे। ये अपने बाप का तो जो कुछ ले आई थी ना, ले जा ठा कै न। मन्ने क्या चीज की जरूरत कोन्या। नू के लखावा आडी आडी। बाबू, तू भी खड़ा खड़ा सुणन लाग रहा, किमे नहीं कहना, के बात में तो के बात होगी, दो भाई होंगे तो न्यारे भी होवेंगे, हो लियो न्यारे। भाई, म्हारा इस कलह तै पेंडा छूट जाएगा, न्यारा हो जाएगा तो बढ़िया रहेगा। और बात सुन ले, जो छह किल्ले सैं अपने, दो तेरे नाम के, दो छोरड़े के नाम के, और दो मेरे तेरी माँ के। तेरी जानकारी खातर बता दूं, आज के बाद में हम छोरड़ा का ही रवांगे दोनों। बाबू, न्यू के करण लाग रहा है? हमने न्यारे करे ठीक सै, पर जो संपत्ति वा तो बराबर बांट दे, दोनों के 3-3 किल्ले आणे चाहिए, अर तू हमने 2 किल्ले देवै सै। हम मर गए, हम मर गए के, हमने कौन सी है? अरे हम भी तो टूक खावांगे। तो बाबू, मैं रोटी देण तै नाटूं थोड़ी हूँ, कम तै कम हिस्सा तो बराबर बांट दे। अरे वो जिसी रोटी देवै ना तू, हमने बेरा पाट रहा किसी की देवै है। बावळे हो रहे हो के? जितना नसीब में लिख रखा है ना, उतना ही मिल्या करै। अर बाबू ने 2 किल्ले दे दिए, थोड़े हैं? और ये भी नहीं दूं के पुंडल पाड़ लेगा। ना ना बाबू, हमने तो थारा प्यार चाहिए। वो कह्या करै ना, कितने तीरथ धाम कर ल्यो, माँ बाप के चरणां में स्वर्ग होवै है। इसने समझा ये बात है, इसने दियो ज्ञान। माँ, हमने तू बेशक तै न्यारा कर ले, पर हम थारे तै न्यारे नहीं हां। घर में डोली भलाए खींचेगी, पर हम न्यारे कोनी होवां। जितनी समझदारी की बात करण लाग रही सै ना, इतनी समझदार तू है कोन्या। बतेरा माथा मार लिया है, अब ठा कै ढोबरे चले जाइयो। चले जावांगे, पर एक बात याद रख ले माँ, मैं इसके घर का जो भी लेके आई थे ना, सारा सामान लूंगा मैं। देख ले बाबू, कुकर भाजी जा सै। ले लिए फिर। हम खाए के उस सामान ने, वो सामान भी थाम ही बरतो हो। म्हारे माथे क्यों मंडण लाग रहे थे? तेरा सौदा ठा लिए सारा। लायक गए ना खोर दिखावाड़े, मारूंगा मेरी सासू वाले के। हरामखोर है, बेशरम, लंगवाड़ा, लुगाई का गुलाम। के बात होगी? के बात होती यार, तन्ने के दिखदी कोनी? सरेआम एक हांडी में दो पेट कर दिए। फिर के बात होगी? वो अपने माँ बाप सैं और उन्नै जो भी करया ना, सोच समझ के करया है। आप तो बेफालतू उन छों हो रहे हो। और एक बात बताऊँ आपने, उनने म्हारे तै जितना भी दे रख्या है ना, हम खुश हैं, उसे में बहु खा लेंगे। और बाकी किस्मत में है। किस्मत, किस्मत मन्नै अपने हाथ तै बणाई थी, ठीक है। अर इन किल्ल्यां के सहारा अपना गुजारा हो रहा था, और सहारा के सै? खेती बाड़ी तो करूँ सूं मैं, अर तन्नै तो 1 मिनट लागी, कह दी अक अपने नसीब में वो मिल जाएगा। एक चीज बता स्याणी, इन 2 किल्ल्यां में के खावांगे आपां, हैं? घर का गुजारा भी ना हो ना अपना, अर तड़के बालक टिक्कर होंगे, आगे सौ खर्चे सैं। शाणा, या गरीबी अमीरी ना नसीब में है। अपना जो साथ सै ना, वो चाहिए आपां ने। आप न्यू देखो ना, आपां में के मजबूरी पड़ रही है, अर आपां दोनों गैला खड़े हैं। आपां तो गैल खड़े हाँ, पर माँ अर बाबू ने तो अपनी मजबूरी का फायदा ठा लिया। हैं? हाँ, मजबूरी का फायदा ना ठाया, वो तो बस आपां ने न्यू दिखाण लाग रहे हैं कि तपस्या क्यों करा करें, मेहनत क्यों करा करें, अर आपां ने तपस्या में पास होना है। एक बात बता, आज तक के आपां ने मेहनत कोनी करी? हैं? उनकी क्या, किस चीज की कमी छोड़ी मन्नै? उनने जो चीज कही वो काम मन्नै करया। किते सारे की जरूरत थी उड़ै मैं खड़्या पाया, कदे किते आणा जाणा सब किमे मैं तो करण आया। छोटणिया के करै है? तड़के ही झोला ठावै है अर अपणा चल्या जा नौकरी पे। हम क्यों उसकी होड़ करां? एक बात बता शाणा, जब भगवान ने म्हारी किस्मत में लिख दिया तो यो ही होगा। अब चाहे कितने हाथ पैर मार लियो। और मैं तो भगवान की शुक्रगुजार सूं जो माँ बाबू ने म्हारी गेल्यां न्यू करया। मतलब स्याणी? मतलब तो यो ही सै, बाबू ने आप पे यकीन है कि आप इन 2 किल्लां में करके खा लोगे। यो आपका हाथ का काम सै और आप तै कोई नहीं खोस सकता। बाटै सै जो और किल्ले ले लियो, बात ए खत्म। यार मन्नै बेरा है, ये जो सारी बात तू कहण लाग रही ना, सिर्फ मेरा मन डाटण खातर कहण लाग रही है। आप शांत हो जाओ, मैं रोटी खा लूँ। तड़के की रोटी नहीं खा रखी। किन्नै जा भाई? इसका क्या हो गया इधर? बोल के ना गया। गुस्सा में है इसका। हाँ। भाभी, एक गिलास पानी दिए। आए भाई, आज तो मैं घणी है। भाभी। हाँ। के बात है मेरा भाई, के हो रहा आज? के है मायो? इसने पानी देण खातर ने इसकी लुगाई है, इसकी माँ है, इसका बाबू है, समझ गई? तन्ने कोई जरूरत ना है। तो के हो गया माँ? भाभी ने पानी दे दिया तो घरां और कोई मन्नै दिख्या कोनी। के कोनी हो गया, ये न्यारे कर दिए मन्ने। हैं? हाँ। लेकिन न्यारे क्यां तै कर दिए? इसी तो के बात होगी जो न्यारे करने पड़ गए? सही होया न्यारे हो गए तो। इस तरह वाली मूर्ख ने कौन रखेगा घर में? धूड़ पल्ले पड़ रही सै। ले जा अपने गिलास ने। माँ, के बोलण लाग रही तू? कह दी ना जद। रह दे। याद मारे मेरा। अगर सुधी ना बन के दिखावे। परे ने। परे ने। माँ, यो ठीक कोनी करदे ताम। मन्ने जो करया है ना बेटा, बहुत सोच समझ के करया है। और यो फैसला मन्ने बहुत जल्दी ले लेना चाहिए था। धन्यवाद कर दी मन्ने। तू न्यू समझ कोनी यार, न्यारे करे हैं तो क्यां तै करे हैं? भाई, ना तो पूरे दिन काम करे, ना कुछ और। इस तरह की बावली ने कौन रखा है? तो माँ, काम तो इब लग वा भी कोनी करदी। वा तो भतेरी समझदार सै, पढ़ी लिखी, सर्वगुण संपन्न सै, अर या के सै, गूंगा लोथड़ा। तो माँ, जद भाई का ब्याह होया था, उस टाइम पसंद भी तो तू ए करके ल्याई थी। समझदार है, सुंदर है, सुशील है, उस टाइम पर तो तेरे ये बात थी। अरे भाई, इतनी जल्दी क्यूकर बदल गई तू? माणस का एक बार देखे तो ना बेरा पट्या करे, जब माणस ने बरतो ने समझो, जब बेरा पट्या करे कि वो कितना पाणी में सै। माँ, हम दोनों भाई हैं ना, दो बाजू थे, और तमने अलग कर दिए दोनों बाजू। के बात होगी फिर? दुनिया न्यारी हो सै, हो जाण दे। के तेरे बिसर उसका कोई काम रुक रहा सै? माँ, काम किसी के बिसर नहीं रुक्या करता। ना रुक्या करता तो चुप रह। ये मेरे फैसले में टांग अड़ावैगा, इतना बड़ा हो गया तू भी। माँ, मैं फैसले में टांग कोनी अड़ांदा। भाई, मन्ने तो लागै न्यूए सै, जणू मैं छोटी बाळक हूँ। ठीक सै माँ, मैं तो आगे तो कहंदा नहीं क्यों न्यारे करे हैं, लेकिन इतना जरूर कहूंगा कि इस तरह ना डांट मार के ना बोल्या कर बस। अच्छा, इतना बतावैगा मन्ने, मैं डांट मार के बोल लूं अक ना बोल लूं? तू तो बड़ा अच्छा आदमी सै। घणा ना जबान ना चलाया कर तकड़ तकड़, समझ में आई बात? तेरी माँ हूँ मैं, तेरी औलाद कोन्या। जिस टाइम मेरी उम्र में आवैगा ना, उस टाइम बेरा पटेगा क्यूकर हमने दिन काटे सैं। यो राम बिन गोष्ठा ना सुक्कण नहीं देता कती भी। कै बार पलट के जाऊं, सारे के सारे गिल्ले हो रहे सैं। हाय माँ, को जाणा हो गया तने घेर माई ने? मैं बाट देख के आगी। ये तो मैं के शौक मारी सूं, ये गोष्ठे पलटे सैं बेटी, सूखते ना कुछ और ने। मन्ने कह देवे, मैं गैल आ जाती। इनकी तो बात छोड़ तू, न्यू बता कोड आणा हो रहा सै, तू नहाई या तो कोनी बेबे? नई नई बहू सै तू, नहाई धोई सुथरी लागे सै, के बेरा कद कौन रिश्तेदार लिकड़ी आवे। हाय माँ, तन्ने तो बेरा है, आज सारे घर का काम मन्ने करना पड़ा है, वा तो होगी न्यारी। तो बेटी चिंता क्यां तै कर रही सै? यो करने के बाद थोड़ा बहुत मैं घर का करवा देंदी। अर देख, तू सै पढ़ी लिखी, समझ में आई बात? लोग के कहेंगे, देख के बेसुरी तरीके से रहवे सै। कोई बात ना माँ, कि मैं आज पानी भी ना आया, इब घरां जाके पानी भर लेंगे, मोटर चला दूंगी। बात तो चला दी, न्यू बता, तू इतनी मुरझाई मुरझाई क्यां तै हो रही सै? कोई लड़ाई लड़ुई हुई के थारे बीच में? मेरे तो किमे समझ में ना आता माँ, तन्ने बताऊं अक ना भी बताऊं। बताण की बात सै तो बता, किमे सलाह घाल लूंगी बात की। कल तेरे बेटे ने न्यू बेरा पाट गया अक वे न्यारे हो गए। बस ना तो किमे बोलता, ना किमे चालता, उदास बैठा रहे है। ये दो चार दिन के चोचले सैं, सब किमे ठीक हो जाएगा। कम से कम उनका तो पीछा छूट गया, वा मूर्ख पल्ले पड़ रही थी मेरे। कितनी समझाऊं उसने, मैं भी न्यूए समझा समझा के पागल होगी। मका वा बावली है, उसके पाछे बावला ना होवे। कोई बात ना, ईब नहीं तो थोड़े दिन पाछे समझ जाएगा, समझना तो पड़ेगा। अच्छा, तू घर ने जा, मैं थोड़े से गोसे और पलट के आई। चल फिर गैल चाल तू, मेरा तो जी भी ना लगता ही। ठीक सै, तो जा ऊपर तै वे गोसे ले ले, आड़े लगा दूं मैं, धूप पड़ेगी तो इन पर सीधी पड़ जाएगी। जा। माँ, गोसे तो मैं पलट आऊंगी, फिर मन्ने एक बात कहनी थी तेरे तै। देख ना, मेरे कान खाली पड़े हैं, मैंने सुनार कै बाले देखे थे, घणे नहीं ना, 20-25 हजार के, दुआ ले बाजार में जाके ना। टेंशन ना ले वे, नहा धो ले, चाल इब्बे चालांगे। इन गोस्टां तो बाद में देखांगे। आज। ठीक सै। सासू हो तो तेरे जिसी हो। बाबू। हाँ। मैं न्यू कहूँ था, वो ऊपरले किल्ले में बाजरा बुआ द्यूंगे इबकाला? बाजरा बुआ द्यूं? हाँ। हमने के बेरा किमे बुआ? तेरा किल्ला तू जाणे, बाजरा बोवैगा के ईख बोवैगा, के झुंड खड़े करेगा। हमने के मतलब? ओ बाबू, थोड़े टिब्बे जमीन सै, आपने फिर भी बेरा भाई कौन सी फसल बढ़िया हो सै, बाड़ी ठीक रहेगी, बाजरा रहेगी, आप कहोगे मैं तो वा फसल बो दूंगा। देख, मेरा खून तो पीवै ना, तन्ने जो बोणा है तेरे हिसाब तै बो, हमने कोए मतलब कोनी, तू के बोवै उसमें। के बात बाबू? बस बात। जमा ए पराया कर दिया के? पराया हो रहता है। जब तेरे तै कहवां, वा तो मानै कोनी, तन्ने तो तेरी लुगाई की बात आच्छी लागै, म्हारी सुणै कोनी तैं। बाबू, कौण से दिन कोनी मानी, हमेशा मैं तेरे कह्या में चाल्या हूँ। अरे तू माँ थोड़े छो में कर ले, उसके गैल हो रहा तू भी। ओ बेटा, शांति नै रहण दे, आराम तै। टिकण देगा इसने? ठीक सै बाबू। ठीक सै का, बाबू का बच्चा बन रहा। आज तो पूछ लिया, आज पाछै ना पूछिए। तेरा मन मर्जी का बो, जो बोणा है, और खुद के फैसले लेणे सीख। बाबू, बोलै ना नै, मैं भी तेरा बेटा हूँ। बेटा तो के करूँ इबे, मर ज्यूं मैं तेरे आगे? या तो कोई बात कही है कोनी बाबू, मन्नै मर ज्या ना मर ज्या, जितना अच्छा तन्नै छोटणिया बेटा लागै, उतना अच्छा मैं भी तो लागणा चाहिए। लागै सै मैं ठीक सै, या लागै, छोटण नै कर्म कर राखे सैं, ठीक है, तैं हांडै खुड्डां में धक्के खांदा। इधर होया करता पढ़ ले। पर क्या ना, उस टाइम तो अगला पढ़ाई के नाम का लेंदा ही परे भाज जाया करता। ये भुगत, जिसे बोए उसे काटेगा, हरामखोर, नालायक। तमन्ना, यो हार तो बहुत सुथरा है। सुथरा क्यों ना हो, मैं मेरी पसंद का लेकर आई हूँ। पसंद तो ठीक सै, पर थोड़ा खर्चा कम करया कर। रोज नई नई चीज लेके आवां, अच्छा थोड़ी ना है। घर देख के चाल्या कर बेबे। मतलब बेबे, तू के कहना चाहवै है? मैं खर्चे देख के ना करती? अक तू मेरे तै जळै है कि मैं सोने का हार ले आई? मैं तेरे तै जलती कोनी, मैं तो सिर्फ न्यू कहना चाहूँ, जितनी सोड़ हो ना, आदमी नै उतने पैर पसारने चाहिए। मेरे सोड़ की छोड़, अपने सोड़ की चिंता कर। मेरा खसम तो कमावै है। गलती होगी जी, आज पाछे कोनी टोकूं। तो क्यों टोक्या करै? तन्नै बेरा रह्या, माँ नै कह राखी म्हारे तै मना बोल्या कर, फेर इसी तीसी कराण नै बोल्या करै म्हारे तै। तू बोलण क्यूकर लाग रही है? बड्डी हूँ मैं तेरे तै। तो बड़ी है तो बड़ी आले लक्षण कोनी तेरे। मन्नै तो इसा लागै तेरे माँ बाप नै संस्कार कोनी दे राखे। तेरे नै किसे के दे राखे हैं? इसे तो संस्कारां तै भरी होती ना, सबका मन जीत लेवे। गाळी खांदी ना हांडती। मन तो मन्नै आज भी जीत राख्या, अर दिखावा मैं कोनी करती, अर ना मैं धन माया पै मरती। अगर इसी बात होती ना, तो मैं किल्ले बराबर के बंटवाऊं। ए तू रहण दे ना सांपां की मौसी, म्हारे आगै तो प्रवचन दे अर अपणे खसम आगै सूधी बण जा है। तेरी इसी सोच के कारण तो घर का नाश हो रहा है। अगर तम न्यू सोचो ना कि परिवार मिलकर रहे, तो आज ये लड़ाई कोनी हो। हमने तो भतेरी सोची बेबे, पर कितना आगा खींचां, तू एक उजाड़ती जा है। ए, मन्नै कर के दिया? मैं तो थारे स्यामी भी ना बोलती, अब काम करती रहण दे ना तू, मन्नै सारा सब किमे देख लिया था, जब माँ के आगे स्यामी बोले थी। ठीक सै। तन्नै तो अपना खसम ही भर दिया माँ के खिलाफ। मैं नहीं चाहती घर में रोळा होवे। ठीक सै बेबे, मेरे तै मतना बोल्या कर। ठीक सै, किते कुआं झेरा में मर क्यों ना जाती। राम राम चाची। राम राम बेटी। कठै नै घूम आया? मैं तो एक बार खेत कान जाऊं थी। अच्छा, और सब ठीक है? हाँ, सब बढ़िया। तू बता। मैं भी बढ़िया। मैं तो बहुत खुश हूँ, देखो थारा बेटा यो ल्या के दियो है। अच्छा। हाँ। यो हार ल्या के दिया है के? हाँ। ये तो के बात होगी, मन्नै भी मेरी बहू तै ना 3 तोले का हार दुआया सै, 2 तोले की गुट्ठी दुआई और इतनी भारी भारी तो मन्नै उसकी पजेब बनवाई है। अच्छी बात है चाची कि घर में चीज आ गई, पहरेगी तो थारी बहू सरूप लागेगी। और मैं तो न्यू कहूँ चाची, जब तक थारो बेटो काम नहीं लाग रहा है ना, इतने तो मैं उनने दुखी कोन करया, कोई चीज की डिमांड कोन करी। ईब काम लाग गया जब अपना आप ही गिफ्ट ल्या दी है। और मैं तो सबने यही कहना चाहूँ चाची, जब तक आदमी काम नहीं लागे ना, तो लकड़ी करनी नहीं चाहिए। घर देख के, आपकी गुदड़ी देख के पग पसारना चाहिए। ठीक सै बेटी, बहुत अच्छी बात सै। ले तन्नै हार मिल गया, पर मैं तो मेरी बहू नै ऊपर तै लेकर नीचे तक, मैं तो न्यू चाहूँ सोने में तोल दूँ। सही बात है चाची, राखनी चाहिए बहुआं ने भी बेटियां किनी। हाँ, सही बात सै। ले, मैं खेत कान जा आऊँ, तैं कड़ै जावै थी? मैं तो बस कोई काम जाके आऊँ चाची। अच्छा। हाँ। चल ठीक सै, घणी दोपहरिया में धक्के ना खाया कर, बहू सै तू इस गाम की, छोरी कोन्या। गैस बनण लागी पेट में, हांड भी लिया कर थोड़े। हांड ल्यूँगा। मन्नै बता यार, कदे तो सब्जी बना लिया कर। ये रोज लहसुन की चटनी गैल रोटी दे दे है, पेट भी ना भरदा। अच्छा जी। हाँ। एक बात बताओ। म्हारे बुड्ढे न्यू कहा करते कि चटनी खाए तै ना जो स्वाद आवै ना और पेट भरै है, उसे सब्जी में स्वाद कोनी। तो मेरे बेटा, रोज रोज ना खाई जाया करेंगे, एक आधे दिन तो सब्जी होणी चाहिए। स्याणा, तन्नै बेरा है, जब एक एक रुपया मन मार के जोड़ांगे ना, जब बाबा कोठी गाड़ पावांगे और अपने 10-12 किल्ले हो जाएंगे। अच्छा। हाँ? इतनै लुक्खी रोटी खाणी है ना? और हाँ, याद आई पीसे तै, मैं एक बार राममेहर कन जाके आऊंगा। उड़ै के करता होगा? अरे थोड़े पीसे की जरूरत है, सपरा ल्याणा है, गवार जो बो दिया इब। और रहे खए वे 4 किल्ले ठेका भी ले लिए, और इब पहला फसल में बीमारी लाग गई, मन्नै तो ना लागदा ना स्याणी, अक 16 दिन आवेंगे। कितनी चिंता करण लाग रहे हो? चिंता तो सच्ची है स्याणी। तो एक बात बताओ आप मन्नै। अपने पे कितने दुख पड़ रहे हैं, और फिर भी मेरे चेहरे पे कदे चिंता दिखाई दी आपने? नहीं ना? स्याणे, तन्नै बेरा सै, सारी टेंशन लेण खातर, चिंता ठाण खातर मैं हूं ना। तन्नै क्यों ठाणी फिर? तेरे चेहरे पे क्यों आवैगी? ओहो, डट जाओ जनाब। अच्छा, आप न्यू बताओ, कितने रुपये चाहिए आपने? न्यू मान ले, 7-8 हजार रुपये तो चाहिए यार। बस? तन्नै थोड़े लागैं हैं, ये 7-8 हजार ल्याऊं कड़ै तै मैं? मैं दूंगी आपने रुपये। तैं देगी? तेरे तो कड़ै तै आए? जब आप मेरे तै 50-100 रुपये देते रहा करते ना, तो मैं सेविंग करण लाग रही थी, ताकि म्हारे बुरे वक्त में काम आ सके। अच्छा रे। हाँ। फिर तो समझदार है तू। सही है, टाइम पे अपणा काम आगे, टाइम पे फसल में सपरा मार देंगे तो फसल सुथरी हो जाएगी। होनी है? लिया तो ले। ले। अब किल्ले बुआई कर देनी। हाँ, तेरे कोनी बोणे अपने। क्यों? ना। के बात होगी? अरे बीच में पानी छोड़ दे, रोक नहीं रहा काम है, देख। अच्छा। ये दूसरा जब अपना साथ लिया हुआ ना, तो ढंग तै कर लेंगे खेती। मन्नै तो उससे कह दी, फिर कर लियो, कोई बात ना। ना, मैं हट जा, तू कह, मैं हट जा अपने आप। क्यों कर छोरा? ना, कुछ ना माँ। बाबू, मन्नै कुछ बात करनी थी। कर ले फिर। हम कद नाटां, कुछ बात करनी है तो सारी बात कर ले, कुछ क्यों करे? बाबू, वो 10-12 लाख रुपये चाहिए थे मन्नै। 12 लाख? 10? 12 लाख रुपये। 12 लाख? केडा लाग रहे हैं भाई? बाबू तोड़ के दे दिया। किल्ले ही डगा दो, एक पासे करो, पेंडा छूटे थारा। थारी जमीन पे ही ना दो नुआ की, वो भी ना लाए कर तू भी। के करा तन्नै 12 लाख का इसा? ओ बाबू, मन्नै एक यार दोस्त था और मेरी गारंटी पे मन्नै बैंक तै उसकी लोन दुआ दिया। अरे वो गाम राम छोड़ के भाज रहा है, ना तो फोन मिलदे ना कुछ और बात। और बैंक वाले इब न्यू कहेंगे तू गारंटर था, तो इब तन्नै देने पड़ेंगे 12 लाख रुपये। तो 12-12 लाख कौन दुआया करे लोन पे, और वो भी यारी दोस्ती में? अरे कम तै कम हमनै पूछ लेते एक बार, फिर के चिंता की बात है? वो तो रुपये घणे जोड़ राखे हो तन्नै, तनख्वाह भी दिला महीना वाले दिन। बाबू, मेरे तै कित आवें थे, मैं तो जितनी मेरी तनख्वाह है, सारी की सारी माँ नै देऊँ। मैं ते भाई, मेरे ते बेशक तनख्वाह देता हो, या खड़ी तेरी बन्नो। हर तीसरे दिन सुनार के जाके बैठी रहती है, माँ मन्नै आज यो दुआ दे, वो दुआ दे। बता के टाटा बिरला के ब्याह रखी सै भाई, रोज रोज का खर्चा करण लाग रहे सै। बाबू, थारले नाम दो किल्ले लाग रहे, एक किल्ला डिगा दूं? बावली है के तू? ले, ले। हाँ, देख ले, मार ली। सांप तो बोले बोले के सांपण भी बोली। वाह, जमीन पे मन्नै बेरा था थारा रोला जमीन के ऊपर माचे सारे का। खुंड जमीन के ऊपर बाज रहे हैं। ये दो किल्ले अपने नाम आ रहे हैं ना? हाँ। उन पास की करी सास में तो बात या सै। ये बात तो मन्नै शुरू में समझाई दी करती, पर थारा दोनों कोई से समझ में ना आई बाबू। तेरी तू जमीन लेण आया है? मैं जमीन लेने कोनी आया। तो? मैं तो यार थारी कलेश सुन के आया सूं। कोई बात ना बाबू, थारे धोरै रुपये ना तो के बात होगी, किसे न किसे मैं उधारे ठा लूंगा, आराम आराम तै दे ही जाऊंगा अपन। हाँ तो भाई, ठा ले। उधार रुपये ठाओगा, बाद में उतारेगा, फिर वो ब्याज और जुड़ेगा। यो घर भी गिरवी टेकना पड़ जाएगा। फिर इसका मतलब हम जमीन दिखा देवां? ना माँ, मैं जमीन बेचने की ना कहती हूँ आपको। रुपये लग जा। बैठ जा। मैं करूँगी। हाँ, बोलो, बोलो। काम करोगे? मैंने मेरे वक्त खातर रुपये जोड़ कर रखे। आप चिंता ना करो। जब हम तमन्ना कहा, मैं घर कितना खुला खर्चा निकलना चाहिए। घर देख के चालू, ताकि दूसरे आदमी न्यू कहे कि घर बसा रखा है। और आज सारे में वा बन रही है, जो किसे में भी नहीं बनी होगी। चार लोग भी देख कर कहेंगे कि देख, सब कुछ खुला उड़ा उड़ा कर घर का नाश कर दिया। ठीक है, तू क्या पता रुपये देवेगी? हमने शादी न्यारा कर दिया था। पर न्यारा हो पीछे तो कितनी देर है। माँ, किसी बात करण लाग रहे हो? माँ बाप तो बालक कदे दूर नहीं होया करे। अगर हम दूर हो गए तो थारा बुढ़ापे का सहारा कौन बनेगा? फिर ये भी इतने रुपये कित तै आवेंगे? कितने रुपये चाहिए माँ? 12 लाख। 12 तो कोनी शाना माँ, मेरे धोरै तो 6 लाख रुपये हैं। 6 लाख? पर तेरे धोरै कड़े तै आ गए 6 लाख रुपये? माँ, जब तै इस घर में ब्याही आई थी ना, एक एक रुपया करके जोड़ा करती। मन्ने कदे खर्चा कोनी करया, क्यों मन्ने बेरा था, बेरा ना बुरा वक्त किसा आ जा। और रे माँ, मैं टूम टाम बेच दूंगी अपनी, फिर तो रुपये पूरे हो ही जाएंगे। ना बेटा, तन्ने टूम बेचने की कोई जरूरत कोनी। टूम बेचेगी वा जिसके खसम ने यो कर्जा करया है। पर बेटा, मन्ने माफ कर दे। हाँ। मैं इस पढ़ी लिखी ने घणी समझा समझा करती। घमंड था रहे हो, अक पढ़ी लिखी बहू समझदार हो सकै सै, ज्ञानी हो सकै है, घर ने बसा सकै है, पर ना, इसके अंदर सिर्फ किताबां का ज्ञान था। समाज का, दुनियादारी का, घर का, संस्कार, माँ बाप ने, ये सारी चीजें इसमें अनपढ़ में। इसने के किसी चीज की जरूरत कोनी थी माँ, पर ना, इसने अपना घर बसाण की सोची। अर माँ, परिवार तो वो है जो दुख सुख में एक दूसरे का हाथ पकड़ के खड़ा रहे। अगर हमने थारा साथ छोड़ दिया तो फिर लोग बेरा के कहेंगे, इसके माँ बाप के संस्कारां में कमी थी, और मैं कदे नहीं कुहा सकती। पर शर्म तो इसने आनी चाहिए ना। अरे एक बात बता दूं, मैं कोनी रहूं इनके गेल्या, मैं तो बेटा थारे धोरै रहूंगी, चिंता ना करो थम। के बोली? के बोली तू? आज तन्ने ना पैसा दिखण लग गया, इस पासे नहीं झुकी। अर काल इस छोरे कन पैसे थे, इसके मैं जा बड़ी। क्यों बिंडू बना रखा तन्ने सारा सौदा का? इस लालच ने त्यागेगी नहीं। तो मन्ने के गलत कही है? क्यों, गलत क्यों कोनी कही तन्ने? अरे तन्ने घरे समेटना कोनी आया, सारा सौदा बिखरा ही रखा। यो दिखा जिसके तीर मारा, या अनपढ़ दिखी, या दुत्कार रखी, और वा तन्ने छाती के लगाई। क्यों? इसने बराबर प्यार कोनी दे सके तू? हैं? हाँ शाना, सारी गलती मेरी है, जब मैं रुपया के लोभ में आंधी होगी। पर बेटा, तू उस दिन नू कहवै थी ना, अक आड़े दीवार खींचेगी ना, कोई दीवार कोनी खींचे। हम एक ही घर में रवांगे, राजी खुशी रवांगे। माफ कर दे शाना मन्ने।